हॅलो विद्यार्थी मित्रांनो तर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आज पी एच डी एंट्रन्स एक्झाम झालेला आहे नऊ ऑगस्ट आणि उद्या पण पेपर असणार आहे बऱ्याच विद्यार्थ्यांचा तर आजचं जे पेपर झालेला आहे संशोधन पद्धती म्हणजे रिसर्च मॅथडॉलॉजी याचे आपण जे आहे एक्सपेक्टेड अँसर कीच बघणार आहोत तर ज्या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला आहे किंवा उद्या आहे तर हे व्हिडिओ नक्कीच बघा तुम्हाला अंदाज येऊन जाईल की माझे किती राईट ऑप्शन आहे तर चला आपण बोलूया अपने क्वेश्चन पेपर कड़े विद्या मित्र है क्वेश्चन uh, एन्सर की मल्टीपल चॉइस क्वेश्चन है फर्स्ट क्वेश्चन है रिसर्च डिजाइन इज रिसर्च डिजाइन का संगाइ है राइट ऑप्शन है ऑल ऑफ दिसमेटिक प्लैन इट इज स्पेसिफिक मेथड एंड प्रोसिजर टू कंडक्ट रिसर्च इट टू कलेक्शन अनालिस ऑफ डाटा तर अशा प्रकारे ही सगळी प्रोसेस होत असते रिसर्च डिझाईन मध्ये ओके त्याच्यानंतर आहे सेकंड क्वेश्चन आहे तर विद्यार्थी मित्रांनो आपण क्वेश्चन आणि आन्सर लगेच आपण बघूया कारण की हे पूर्ण वाचत बसलो आपण तर खूप वेळ जाईल ओके तर डॅश इज अ प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च तर काय ऑब्जेक्टिव्ह रिसर्च चा ऑप्शन सी राइट ऑप्शन है टू डिस्क टू डिस्कवर न्यू नॉलेज तो रिसर्च न्यू नॉलेज साहबर्च कर है द डिफरेंस बिटवीन मेथड एंड मेथोडोलॉजी इज दैट मेथोडोलॉजी रेफर्स टू तो क्या है याचा राइट ऑप्शन ऑप्शन सी राइट ऑप्शन आहे द साइंस ऑफ हाउ रिसर्च इज कंडक्टेड नर है चौथा द रिसर्च प्रोसेस रिस इनवॉल्व अटेप डैश ऑफ ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट सिक्वेन्स को सिक्वेन्स करेक्ट है ऑप्शन बी एस राइट ऑप्शन आहे ऑप्शन प्रॉब्लेम आइडेंटिफिकेशन लिटरेचर रिव्यू हाइपोथेसि हायपोथेसिस फॉर्म्युलेशन डाटा कलेक्शन अनाइसि इंटरप्रिटेशन कंक्लूजन राइट ऑप्शन आहे बी ओके ऑप्शन पांचवाज अग्जाम्पल ऑफ रिसर्च। क्वान्टिटेटिव बघा बचपे आहे सी ऑप्शन सी राइट ऑप्शन आहे अ केस स्टडी ऑफ अ स्पेसिफिक ऑर्गनाइजेशन ओके न इज द मेन एम ऑफ डायग्नोस्टिक रिसर्च राइट ऑप्शन का ऑप्शन बी बीस राइट ऑप्शन है टू डिस्क्राइब फेनोमैन ओके न सतवा क्वेश्चन नंबर सातवा एक्सप्लोरेटरी रिसर्च इज ऑफ टेन यूज टू तो क्या है uh, राइट ऑप्शन uh, right है बी गेदर प्रिमिलनरी इन्फॉर्मेस क्वेश्चन नंबर आठ इज द मेन डिफरन्स बिटवीन प्युअर अँड अप्लाइड रिसर्च तर काय आहे अप्लाइड आणि प्युअर रिसर्च मधला डिफरन्स आठव्याचा आहे ऑप्शन डी प्युअर रिसर्च इज अ इंडक्टिव्ह अप्लाइड रिसर्च इज अ डिडक्टिव्ह ओके ऑप्शन नाईन आहे क्वांटिटेटिव्ह रिसर्च रिअलाइज ऑन तर कायचा ऑप्शन क्वांटिटेटिव्ह मध्ये कशावर आपण रिसर्च करत असतो न्यूमेरिकल डाटा ओके ऑप्शन क्वेश्चन नंबर दावा है अ कॉमन टूल यूज इन क्वांटिटेटिव रिसर्च टू कलेक्ट डाटा इज तर ऑप्शन सी एस राइट ऑप्शन है सर्वे एंड क्वेश्चन अकरावा क्वेश्चन है टाइप ऑफ रिसर्च इज फोकस ऑन इंक्रीजिंग नॉलेज विदाउट इमीडिएट एप्लिकेशन को रिसर्च है बे ऑप्शन बी एस आर आईट ऑप्शन है प्योर रिसर्च ओके बारावा है डैश इज नॉट अ कैरेक्टरिस्टिक ऑफ गुड रिसर्च ऑप्शन है सब्जेक्टिव ओके सब्जेक्टिव इज नॉट कैरेक्टरिस्टिक ऑफ गुड रिसर्च विद्यार्थी विनोतेरा क्वेश्चन है अपना डैश इज द प्राइमरी फंक्शन ऑफ रिसर्च डिजाइन को बन पै कर प्राइमरी फंक्शन का यस्तर? तेरावाचा आहे ऑप्शन सी टू स्ट्रक्चर द रिसर्च ओके चौदावा क्वेश्चन आहे आपला एक्सप्लोरेटरी रिसर्च डिझाईन इज प्राइमरली युजड वेन तर चौदाव्याचा बघा बी राईट ऑप्शन आहे असा देर इज अ नो प्रियर नॉलेज पंधरावा क्वेश्चन आहे द कंपोनेंट ऑफ रिसर्च डिझाईन आर नॉट इन्क्लुडेड तर कायचा राईट ऑप्शन ऑप्शन सी राईट ऑप्शन आहे फायनान्शियल अनालायसिस सोळावा क्वेश्चन आहे आपला अ गुड रिसर्च डिझाईन शुड बी गुड रिझाईन गुड जे रिसर्च डिझाईन आहे ते कसं असलं पाहिजे बघा ऑप्शन सोळा ऑप्शन आहे ऑप्शन ए राईट ऑप्शन याचा फ्लेक्झिबल अँड अडॅप्टेबल सतरावा आहे बघा ऑब्झर्वेशन ऍज अ डाटा कलेक्शन मेथड इज बेस्ट फॉर तर काय असा राईट ऑप्शन ऑप्शन बी राईट ऑप्शन आहे गॅदरिंग क्वांटिटेटिव्ह इन्साइट त्याच्यानंतर आहे अठरा क्वेश्चन आपला मेजर बेनिफिट ऑफ युजिंग सर्वे फॉर डाटा कलेक्शन तर काय आहे याचा राईट ऑप्शन ऑप्शन बी लो कॉस्ट ओके ऑप्शन क्वेश्चन आहे डाटा क्लासिफिकेशन टन आर इसेल फॉर राइट ऑप्शन है बैंड बी दोन राइट ऑप्शन है ऑप्शन सी ए एंड बी दोनों पे रिड्यूसिंग डाटा वैल्यू एंड इम्प्रूविंग डाटा एनालिसिस ओके क्वेश्चन नंबर वीस है सैम्पल इज द प्रोसेस का सैम्पल प्रोसेस ऑप्शन सी राइट ऑप्शन है सिल सब्जेक्ट ऑफ पॉप्युलेशन ओके क्वेश्चन नंबर एकवीस है ए पी ए एंड एम एल ए आर एग्जांपल ऑफ एग्जांपल है ऑप्शन एस आ राइट ऑप्शन right आहे साइटेशन स्टाइल क्वेश्चन नंबर बावीस काय तर बी एस आ राइट ऑप्शन आहे यूजिंग इल्स वर्क विदाउट प्रॉपर एट्रीब्यूशन क्वेश्चन नंबर तेवीस है डैश पार्ट ऑफ रिसर्च रिपोर्ट टेपिकली समराइज़ द की फाइंडिंग राइट ऑप्शन मित्रों ऑप्शन बी बीस राइट ऑप्शन है कंक्लूजन क्वेश्चन नंबर चौबीस है डैश इज द पर्पज ऑफ बिब्लियोग्राफी इन अ रिसर्च रिपोर्ट राइट ऑप्शन का ऑप्शन नंबर चौबीस ऐसी ऑप्शन बी राइट ऑप्शन है टू लिस्ट ऑल सोर्स यूज इन इन द रिसर्च ओके okay. त्याच्यानंतर आहे पंचवीस हे थोडं फोटो चांगले आले नाही विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन आपण बघूया तरी स्टेप कॉमन लास्ट इन द रिसर्च रिपोर्ट रायटिंग प्रोसेस तर काय आहे राईट ऑप्शन ऑप्शन बी असा राईट ऑप्शन आहे एडिटिंग अँड प्रूफ एडिंग त्याच्यानंतर आहे सव्वीस सव्वीसचा सब बागा इथे समजत नाहीये तर इथे तुम्ही हे बघून घ्या याचा राईट ऑप्शन आहे ऑप्शन ए कैपिटलाइजेशन सत्ता है क्वेश्चन नंबर सत्तावीस द टर्म कैपिटल स्ट्रक्चर रेफर्स टू सत्ता ए राइट ऑप्शन है लॉन्ग टर्म प्रेफर्ड स्टॉक एंड कॉमन स्टॉक इक्विटी है अट्ठावी क्वेश्चन नंबर अट्ठावी डैश इज प्रेफर शेयर हैव राइट क्लेम डिवाइडेड डिविडेंड फॉर दर हैव नो प्रॉफिट अट्ठावी क्या है विद्यार्थी मित्रों ऑप्शन ए राइट ऑप्शन है कॉम्यूलेटिवतीस क्वेश्चन नंबर इज इज नोन एज कलेक्टिव इन्वेस्टमेंट वेहीकल है राइट ऑप्शन ऑप्शन सी राइट ऑप्शन है म्यूचुअल फंडर तीस है डैश इज द मोस्ट इम्पॉर्टंट एक्सटर्नल सोर्स ऑफ कॉर्पोरेटिव फेल्युअर तो है ऑप्शन डी एस आर आईट ऑप्शन है ऑल ऑफ दिस प्राइविटी पॉलिसी पब्लिक पॉलिसी लाइफ पॉलिसी सग है विद्या मित्रों एक छत्तीस पर्यतन दिशत नहीं है बगन डायरेक्टली 37 वरती जाऊ ऑप्शन नंबर क्वेश्चन नंबर सदतीस है द लॉ ऑफ डिमांड शो अ टाइप ऑफ रिलेशन रिनेशन बिट्वीन प्राइस एंड डिमांड तो क्या है ऑप्शन बी ऐसा राइट ऑप्शन है इनवर्स ओके क्वेश्चन नंबर अड़तीस है डैश इज द नेचर कॉमोडिटी अंडर द मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन ओके राइट ऑप्शन क्या है ऑप्शन ऑप्शन डी ये आर राइट ऑप्शन है बोथ बी एंड सी दोनों राइट ऑप्शन है ओके एक नंबर क्वेश्चन है अकाउंटिंग डिजाइन फॉर अस इन द ऑपरेशनल नीड ऑफ द बिजनेस इज टर्म ऐज तो का ऑप्शन बी ऐसा राइट ऑप्शन है मैनेजेरियल अकाउंटिंग न क्वेश्चन नंबर चालीस करंट अड इंक्लूड तर है असा राइट ऑप्शन ऑप्शन सी राइट ऑप्शन आहे संड्रे डेव ओके एक के चालीस अ ग्रुप ऑफ इंटरेक्टिंग इंटर इंटर रिलेटेड और इंटर डिपेंडेंट फंक्शनल इलेमेंट फॉर्म अ कलेक्टिव एंटिटी कॉल्ड एस क्या है ऐसा राइट ऑप्शन ऑप्शन बी ऐसा राइट ऑप्शन है सिस्टम क्वेश्चन नंबर बेचारीज बजट आर हेल्पफुल इन कशा मध्य हेल्पफुल होता राइट ऑप्शन है कंट्रोलिंग कॉस्ट कंट्रोलिंग एक्टिविटीज कंट्रोलिंग बिजनेस अपन एक बजे का जो है ओके त्रेच क्वेश्चन क्वेश्चन नंबर त्रेच फाइनेंशियल रिस्क इज द रिस्क असोसिएटेड विथ फर्म डैश का राइट ऑप्शन ऑप्शन बी राइट ऑप्शन है कैपिटल स्ट्रक्चर तो है चौवे चलीस एफिशिएंट सिस्टम इन्वेटरी मैनेजमेंट विल डिटरमाइन विद्यार्थी मित्रों ऑप्शन ऑप्शन डी ऑल ऑफ दिस द करंट रेशो मेजर करंट रेशो कशा ने मेजर कर सी एस राइट ऑप्शन है कंपनी शॉर्ट टर्म लिक्विडिटी ओके शेचाळीस नंबर आहे आपला द स्टार्टअप इंडिया स्कीम वॉज लॉन्च ऑन तर कधी झालेली आहे बघा शेचाळीस नंबर शेचाळीस आहे ऑप्शन ए अस राईट ऑप्शन आहे सव्वीस जानेवारी दोन हजार सोळाला स्टार्ट झालेली आहे ओके क्वेश्चन नंबर सत्तेचाळीस आहे डॅश इज नॉट कन्सिडर्ड अ फंक्शनल एरिया ऑफ मॅनेजमेंट राइट ऑप्शन है ऑप्शन सी रिस्क मैनेजमेंट अट्ठे डैश इज अ बिलीफ वैल्यू एंड नॉर्म सिस्टम अडॉप्टेड एंड आद। शेयर बाय मेंबर्स ऑफ ऑर्गनाइजेशन तर राइट ऑप्शन क्या है ऑप्शन बी ऐसा राइट ऑप्शन है ऑर्गनाइजेशनल कल्चर है सेकंड लास्ट क्वेश्चन है अपना इन अ managerial economics how can elasticity of demand influence pricing decision sir is is right option option c if a demand is a inelastic uh, managers may have more flexibility to rise prices okay uh, the uh, last question apna dash is the best describe the role of managerial economics तर राइट ऑप्शन ऑप्शन बी इट अप्लाइंग इकोनॉमिक थिरीज एंड टूल्स टू मेक बिजनेस डिजन विद्या मित्र कार्क पड़े मैं कमेट से जे विद्यार्थी से अपने कभी कोर्स है स्टार्ट है ऑलरेडी तुम्हें कोर्सला जॉइन करू शु विदी मित्रों वीडियो आवे तो लाइक करा चैनल सब्सक्राइब करा तर आपली जे बॅच आहे ते स्टार्ट झाले आहे सव्वीसशे रुपये फीज आहे ओनली करू शकता तुम्ही ओके त्याच्यानंतर सेकेंड साठी पण आपल्याकडे कोर्सेस अवेलेबल आहे एट थाउजंड फीज असणार आहे पेपर वन फ्री आहे त्यामध्ये नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही आणि कोर्सला जॉईन करू शकतात ओके सेट एक्झाम दिली तुम्ही तर कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जे आहे पीएचडी करू शकतात ओके त्याला पेट एक्झाम द्यायची गरज नसते महाराष्ट्र मे ऑल महाराष्ट्र मे कुछ पीएच डी लू शेट एक्साम क्वालिफाइडर ओके थैंक यू धन्यवाद भेट ने